नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। डुग्गर जेह्ड़ा धार्मिक स्थलें आस्तै जेह्ड़ा जानेआ जंदा ऐ। केई धार्मिक स्थल न जित्थै मते सारे लोक जंदे न ते किश ऐसे बी हैन जिंदे बारे च किश मकामी लोक जेह्ड़े उत्थै दे लोकल उ'ऐ जानदे न, ते जां फ्ही उत्थां दा जेह्ड़े लोक, जेह्ड़े उस ग्रांऽ दे लोक शैह्रें च बस्से दे न, ओह् जेह्ड़े उसदे बारे च जानदे न। ते जेल्लै उत्थै मेले बगैरा होंदे न ते ओह् लोक उत्थै पुजदे न। तो अज्ज ऐसा गै इक थाह्र उप्पर अस पुज्जे दे न, ठोकर नरसिंह भगवान घोगड़ मढ़। इत्थूं दा एह् जेह्ड़ा नज़ारा तुस इत्थै आइयै उप्पर दिक्खी सकदे, बड़ा सारा अच्छा नज़ारा ऐ जेह्ड़ा इत्थै टाप उप्पर आइयै जेह्ड़ा लभदा ऐ, की जे इत्थै गर्मी दा एहसास कोई निं ऐ। इत्थै आइयै तुस दिक्खी सकदे, इस साइड दिक्खना होऐ तां एह् सामनै साढ़ा जेह्ड़ा मझालता एरिया आई जंदा। ओह्दे बाद उत्थै मानसर, इत्थां मानसर झील ऐ जेह्ड़ी, ओह् बगैरा लभदी ऐ। बड़े सारे जेह्ड़े इत्थां दा लभदे न। मानसर झील आई गेआ। इस साइड अगर पिच्छें चलचै तां इत्थां रामनगर लभदा, उस साइड उधमपुर लभदा ऐ। एह् पूरा जेह्ड़ा टाप उप्पर ऐ इत्थै आइयै। ते जिसलै अस आवा दे हे रस्तै, उसलै रस्तै च गर्मी ही, लेकिन जि'यां गै इत्थै पुज्जे ते इत्थै ठंडी ठंडी ब्हा चलना लगी, गर्मी ते दूर होई। हून थोह्ड़ी थोह्ड़ी इत्थै ठंड बी जेह्ड़ी लगदी ऐ, इत्थै उप्पर आइयै जेह्ड़ी ब्हा इन्नी चलदी ऐ। हून तुसेंगी जेह्ड़े ठोकर नरसिंह भगवान न, उं'दे दर्शन जेह्ड़े करवाने आं। एह् न ठोकर नरसिंह भगवान घोगन मढ़। इक बारी जेह्ड़ा तुसें जरूर जेह्ड़ा इत्थें औना चाहिदा ऐ। एह् तुस दर्शन जेह्ड़े, लाइव दर्शन तुस करी सकदे ओ। ते साढ़ी बी कोशश इ'यै ऐ कि जेह्ड़े धार्मिक स्थल न जां होर जेह्ड़े दूए थाह्र न, ओह् थुआढ़े तक्कर अपने गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे जरिए पजाचै, तां जे तुस बी आओ इत्थें दे, ते इत्थें जेह्ड़े ऐतिहासिक थाह्र न, ओह् जेह्ड़े तुस दिक्खो इत्थें आइयै। ते वाकई इत्थें जेह्ड़ा कुदरत दा नज़ारा ऐ, ओह् इत्थों दा लेई सकदे ओ। इकदम जेह्ड़ा शांत म्हौल ऐ, बड़ा अच्छा जेह्ड़ा म्हौल ऐ। गंगा राम सूर्यवंशी, राम राम जी। बड़ा अच्छा जेह्ड़ा शांत वातावरण इत्थें दा ऐ। ठोकर नरसिंह घोगड़ मढ़। रामनगर दा बी जेह्ड़ा, रामनगर आह्ली साइड दा बी रस्ता आंदा ऐ। ते इ'यां अगर ओह् आना होऐ तुस, जेह्ड़ा मनवाल ऐ, जिला उधमपुर ते मनवाल दा तियूर आई सकदे। तियूरा दा तुस पैदल जेह्ड़ा तुसेंगी तकरीबन कोई 1-1.5 घैंटा जेह्ड़ा पैदल चलना पौना ऐ इत्थै, ते फ्ही आइयै तुस इत्थै पुजदे ओ, जेह्ड़ा ठोकर नरसिंह भगवान दे दरबार। दर्शन तुसेंगी करा करने आं, की जे मते सारे लोक साढ़े जेह्ड़े कन्नै जुड़े दे होंदे, ओह् नेईं इं'दे बारे च जानदे न कुत्थें ऐ एह् थाह्र। ते एह् जेह्ड़ी जानकारी तां में तुसें सांझा करा ना, जानकारी बी ते दर्शन बी जेह्ड़े ठोकर नरसिंह भगवान दे करवा करना ऐ। एह् जेह्ड़ा इत्थें दे ठोकर नरसिंह भगवान, जिला उधमपुर च एह् जेह्ड़ा आंदा ऐ इलाका, इत्थें दी खूबसूरती तुस दिक्खी सकदे ओ। एह् जेह्ड़ा सामनै धारां लब्भा करदियां न, एह् थुआढ़ा जेह्ड़ा मानसर ऐ, इस साइड ऐ बट्टल, होर दूआ जेह्ड़ा मझालता ग्रांऽ ऐ, ओह् बगैरा लभदे न। ते इत्थूं दा गै जेह्ड़े अग्गें जेह्ड़ा उधमपुर दा नज़ारा बी ऐ इस साइड दा गै, ते एह् रस्ता जेह्ड़ा पिंगला माता बी जंदा ऐ। नरसिंह भगवान सारें उप्पर अपनी कृपा बनाए रक्खन। ते असेंगी देओ इजाजत। जय नरसिंह भगवान।